जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के एक खबर। छत्तीसगढ़ के नौ पुलिस अधिकारी के प्रमोशन, पुराना भिलाई सीएसपी विश्वास चंद्राकर बनिस एएसपी, गृह विभाग ह जारी करिस आदेश। इंडियन प्रीमियर लीग के शुरुआत होही, एमे पहली मैच केकेआर अउ चेन्नई के बीच होही। हिमाचल म अटल टनल के पास देश के पहली स्नो मैराथन होही, एमे 150 रनर हिस्सा लिही। एशिया के सबले बड़े पांच civil aviation event wings India 2022 Hyderabad म शुरू होही। पेट्रोल डीजल आज फेर महंगा, तेल कंपनी ह चौथा बार 80 पैसा बढ़ाइस कीमत, 5 दिन म 3 रुपए 20 पैसा के इजाफा। राज्यन ल बांटे गइस कोरोना टीका के 184.40 करोड़ ले अधिक खुराक। नागपुर म इंडियन ऑयल कॉरपोरेशन के तीन अधिकारी ऊपर सीबीआई ह दर्ज करिस रिश्वतखोरी के मामला। मध्य प्रदेश के सतना जिला म कोविड-19 वैक्सीन लेके बाद 12 लइका मन होइस बेहोश, अस्पताल म कराए गइस भर्ती। चीन के विदेश मंत्री वांग यी के दिल्ली दौरा, पीएम मोदी ले मिलना चाहत रहिस, भारत ह कहिस मुमकिन नहीं। आज पेश होही बजट, मनीष सिसोदिया विधानसभा म दिल्ली के विकास के दिही रोड मैप। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।